मानसिक रूप से स्वस्थ के बाटे। रउआ स्वस्थ बानी, हम बानी, के बा मानसिक रूप से स्वस्थ। तो 4 गो चीज होला जो बतावेला कि आदमी मानसिक रूप से स्वस्थ बाटे कि नहीं खे। कौन 4 गो चीज? सबसे पहला, आदमी अपना क्षमता के पूरा तरीके से समझे कि हम का हो सकतानी, का नहीं हो सकत। जौन क्षमता बाटे ओकरा पूरा तरीके से आदमी समझे। दूसरा कि आदमी जब भी जिंदगी में सबके टेंशन होला तो आदमी अपना जौन नॉर्मल रूटीन जौन जीवन में जौन टेंशन बाटे, दिनचर्या में जौन टेंशन बा, उस टेंशन के साथ कौना तरीके से आदमी डील करता। दोसर बात। तेसर बात कि आदमी अपन जौन काम बा वो काम बढ़िया तरीके से कर सके। चौथा चीज कि आदमी अपना समाज के कुछ दे पावे। ये जो 4 गो चीज बा अगर रउआ में बाटे तो रउआ मानसिक रूप से स्वस्थ बाटे।